ले, ले, ले। हेलो। संगवारी, फूट गे दादा। संगवारी हो, मैं देखा तो फरा रोटी बनाए तो चटनी में खा देवत हे। अरे, आदि भी आगे खाए बर। यहू खा। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो में। अउ संगवारी हो, आप मन ला लक्ष्मी पूजा के हार्दिक शुभकामनाएं। हैप्पी दिवाली आप सबो झन ला। अउ आप मन डहन कैसे मनात हो दिवाली, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। अउ आज के ब्लॉग ला मैं शाम कन से स्टार्ट करत हूँ, काबर कि शाम कन ही सब कार्यक्रम होथे दिवाली के। और अभी संगवारी हो, एदे मधु हा माला वगैरह बनात रहिस हवे एदे, और अभी चाय वाय पियत हन, अब कपड़ा वगैरह ला ले हन नया वाले, फिटिंग वगैरह करत रहिस हे। और मोर बहिनी ह अभी बनात हे रंगोली। और ए साइड भी बनाबो संगवारी हो, एती बीच में भी बनाबो बोलत हन, और एकर भी बनाबो। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। और संगवारी हो, मैं हर रंगोली बनावत हूँ, एदे गोल गोल अभी करे हूँ। और हमर पूरा मोहल्ला में रंगोली चलत हेवे। देखो, एमन भी बनात हे, ए मधु बनात हे, एती भी बनात हे, एती पूरा रंगोली रंगोली। और ए साइड भी दे लक्की बनात हे रंगोली। ए संगवारी हो, लड़का हो भी ना, लक्की मस्त बनात हे रंगोली अपन घर में। और मस्त चलत हे सब डहर रंगोली बनी। तो संगवारी हो, रंगोली बनथे, ओकर बाद आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, फाइनली अभी यहाँ तक एदे प्रोग्रेस होए, अतना दूर बना हो संगवारी हो, यहाँ पर रंगोली बनती आगे हे। अउ हमर मोहल्ला साइड पूरा देखो, सब झन रंगोली बनात हे। तो संगवारी हो, हमर रंगोली जो रहिस हे, अतना रात हो गए, अभी कंप्लीट होवत हे। और ये देखो आप मन संगवारी हो, कैसे लगत कमेंट में बताओ संगवारी हो। मैं बना हूँ अपन हिसाब से इसने अलवा जलवा, और एला मोर बहिनी बना हे, साइंटिस्ट हे। आ ये अंदर में अउ बनात हन संगवारी हो, एकर यहू कर अच्छा से बनाबो। ओते का करत हस? ये चाय पियत हे संगवारी हो। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, अब आप मन ला दिखाथन पूजा उजा करबो तेला, ठीक है, तो बने रहो। अभी हमन करत हन पूजा के तैयारी, और एदे कपड़ा वगैरह बिछा के मस्त भगवान जी के फोटो रखे थे। ये अउ लोटा नहीं मिला संगवारी हो, तांबा के हमर घर, ए, तांबा कहिथों, का करे, फुल कांच के संगवारी हे, लेकिन मिलत नहीं है। है, लेकिन सब में कुछ कुछ रखा है। ए दे, एक ठन ओ हेवे, तेमे का रखा है, पता नहीं। एहे अनुकुमारी रहिथे ना संगवारी हो, बड़े जन होथे ओहा, ते वाले रखा हेवे। ए दे, अभी तैयारी वगैरह चलत हे। तो संगवारी हो, फाइनली फुल कांच के लोटा ह मिल गे मम्मी ला, यहाँ ते कहाँ चढ़े हे, देखत हे। गंदा हे का? और संगवारी हो, यहाँ दे बनत हे। ये फूल वाला एक जलही दादा, हाथ नहीं फई गे। संगवारी हो, बनही त दिखाहूँ, गरम हे अब्बड़। पूरी बनत हे संगवारी हो, दिया अउ फरा, जो कल बोले रहे नहीं बनत हे, आज बनत हवे। और अभी तो तैयारी करते छे, हमर घर के नवा अलमारी। एदे अभी आमा आमा पत्ता तैयारी करत हे मधी। तो संगवारी पूरा कंप्लीट होही, ओकर बाद दिखात हूँ आप मन। संगवारी हो, फाइनली देखो, मस्त सब चीज तैयारी हो गई हे एदे। और एदे मम्मी एक गोरी दिया कहिथे, तेला जलात हे अभी, तेल वेल डाल के, है ना। तो संगवारी हो, दिया विया जलात हे, फिर आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, अभी एदे मस्त दिया जलाना स्टार्ट हो, एकर रखतेस नहीं पहली। यहाँ दे पूरा हवा चला संगवारी हो, आज पूरा बुतात जात दिया मन ह। ए पूरा दिया मन बुतात जा संगवारी हो। आज ना मौसम अच्छा नहीं हेवे, अंधियारे हेवे पूरा एदे। और देखो हमर मोहल्ला में मस्त चकमक चकमक हो गए हेवे। ये वाला रंगोली में रखे करना मा। हैं? बुझा जी महादेव लेगत ले। महादेव लेगत ले बुझा जी। चल एकर जला पहिली। ए संगवारी हो, मस्त सुंदर रंगोली, पहली बार बना हूँ उतना सुंदर। देखना वो तो दिया हे, साड़ी ह जल जही। बिच्चेच में नहीं रखते, सो साइड में रखते। ये आ संगवारी हो, मस्त नानचुक बना हे फूल उल डाल के, और चलथन अभी छत के साइड। और छत से आप मन ला हमर मोहल्ला, हमर पारा के नजारा दिखाथन। तहू आथस का? ए दे हमर मस्त दिया, इही कर खींचबो रे मधु, फोटो एक नंबर आही। देखो संगवारी हो, कितना सुंदर लगत ना, लाइट वाइट लगे हे तो। और यहाँ से मम्मी अभी दिया जलात हे। ये बुझात का हो? मोहल्ला में ज्यादा कोई नहीं है संगवारी हो, शांति शांति लगत हे। अभी सब घर वर में पूजा करत होही, तेकरे सेती लुप लुप करत हे। संगवारी हो, दिया देख ना, बुतात जात, बुतात जात, आधा ओकरे मारे दिया नहीं जला पात मोर माँ। और संगवारी हो, चलो आप मन ला छत के नजारा दिखात हूँ। ये है हमारा छत, करिया करिया दिख रहा है और पूरा लाइट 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 जलत हे। मोर भाई करे हे संगवारी हो पूरा लाइटिंग। इसे दिखा दे थोड़ी देर। ये सब बुझा गे रे। का? बुझा गे? तो ऊपर में जलाबो कि नहीं? वाह, माचिस ला लगही। मधु, अउ माचिस ला तो। बुझा गे संगवारी हो, माचिस लात हों मैं ह। ए दे मम्मी दिया जलात हे। फोटो ले रहे मम्मी के। कोंटा कोंटा में रख दे, ओ कोना में। ए, पाछे हो जाथस, दिखस नहीं। इकर मन के घर अभी नया बनी संगवारी, हमन अभी दिया विया नी जला। तो संगवारी, हम अभी दिया जलाथे, तब तक हमन हो जाथन रेडी। रेडी होए के बाद आप मन ला दिखाथन। तो संगवारी, फाइनली हमन हो गे हन तैयार। कैसे लगत हन बताहू। है, अब आप मन ला पूरा लुक दिखात हों, एकर भी और मोर भी। और मम्मी अभी तैयार होत संगवारी हो, तो आप मन देखो। संगवारी हो, अभी स्टार्ट करने वाला हन हमन पूजा, और तैयार तो हो गए हैं, मम्मी भी तैयार हो गए हैं और सब झन पूजा करे बर तैयार हो गए हैं। और मोर बहिनी आवत हे, का बनात हे, का बनात हे दीपा? फूलबत्ती बनात हे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन पूजा करबो। तो देखो, ये हरे अन्न कुमारी, ये ह ना बड़े बड़े होथे, चावल में रखथे ना, और ये दे बना हन आटा के दिया, और ये हमर आरती के थाली, और मधु डालत हे एमे तेल वेल, और ये हमर भगवान मन ह। अभी पूजा उजा करबो संगवारी हो। ये मोर भाई, देखा रहिस तो नवा कपड़ा, ये मोर भाई ह संगवारी, ओकर बर ये हमर पसंद के नवा कपड़ा ले हन, जेलर वाले। ये संगवारी हो, अभी पूजा हमर घर चालू होने वाला हवे। और हमन बैठे हन पूजा में, और मोर भाई बैठ ना रे, एकर बैठ। ऐदे तीनों झन, चारों झन करत हन संगवारी हो पूजा। ते तो बहुत गुस्सा है। तो संगवारी हो, अभी आटा वाले दिया ला हमन जलात हन। जाके ना सब रूम मन में एक ठन, एक ठन किचन में, अउ बाहर में तुलसी चौरा मन में दू ठन आजू बाजू में रखबे, अउ जल्दी आ। रूम मन में भी? हाँ। जैसे ब्लॉगर ती हरस लगत मोला तो। तो संगवारी, अभी घर दुआर सब में जलात हन। भैया। अब कैमरा में एमन ला नहीं पकड़े ना, कैमरा पकड़े रहे, तेकरे सेती मोला ब्लॉगिंग करे लगथे। चल तो दिया विया जला का हमन आरती, हमन संगवारी हो आरती लग जथन, ठीक है। अभी तो आरती करबो, तो बस हो गई पूजा, हो गई, बस फटाका वटाका जला, चलो बोलो रे। बोलो गणेश भगवान की जय। बोलो सरस्वती मैया की जय। बोलो घंटी डोंगर दाई की जय। बोलो दुर्गा मैया की जय हो। जय लक्ष्मी मैया, जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, मैया जी को निस दिन सेवत, हर विष्णु विधाता। ओम जय लक्ष्मी। अरे, यहाँ दे बुआ मन आए रहिस हमर घर, तो यहाँ प्रसाद ह गिरत हे, धर वो तुम्हर प्रसाद ला। अउ हमन संगवारी हो जावत हन बुआ के घर डहर। अउ मम्मी एदे ताला मारत हे, मम्मी ह सुंदरी लगत हमर। अउ हमन जात हन संगवारी हो बुआ के घर। रात के 10 बज गे, हमर घर अभी हमन करत हन फोटोशूट। आज फटाका नहीं फोड़े हन, यहू मन आ गे एकदम फोटोशूट करे के टाइम में। ये फोटोशूट बर संगवारी हो, वहाँ दे हमन मस्त बनाए हन। अरे अभी ऊपर में इही कर ले, हाँ। ये दे संगवारी हो, हाथ नीला नीला दिखत हे मन। चलो, यहाँ दे, हाँ, फिर स्टाइल मार दे। अरे, कैसा लग रहा है? हैप्पी दिवाली रे। हैप्पी दिवाली। संगवारी हो, आप मन ला हमर डहन के माहौल दिखात हूँ, मस्त फटाका वटाका फूटत हे, हाथ दे सबो डहन। ये अउ कति फूटत रे? यहाँ दे कर मुड़ी में फूटत हे। अउ यहाँ दे हे संगवारी हो आदि साहू, आदि सोनी, सोनार, एकर कर तो बहुत धन होही ना रे आदि। अउ संगवारी हो देखो मस्त पूरा लाइट, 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 सब डहन लाइट, मस्त लगा संगवारी हो आज के माहौल ह। हमर डहन के ज्यादा अच्छा दिखत, इही कर बनाए हन संगवारी हो वीडियो। अउ आप मन ला जल्दी से देखे बर मिलही हमर इंस्टाग्राम चैनल मीनाक्षी साहू सीजी ब्लॉग चैनल के नाम से संगवारी हो, जाहू हो जल्दी देखो, हमर नया नया वीडियो आने वाला है। संगवारी हो लाइक कमेंट कर दू, पहली से आप मन ला चेता दे हो मैं। के मुड़ी पूछी नहीं दिखत कहा। यहाँ दे पापा बम फोड़त हे, सुरसुरी जलात हमर पापा ह। वहाँ सुरसुरी में लगा देबे का? संगवारी हो देखत रहो का होने वाला है। देख रहे तो कि हट री, भाग री, भाग री। वहाँ बुता आगे। संगवारी हो, मैं देखत हो, फरा रोटी बनाए तो चटनी में खा देवत हे। अरे, आदि भी आगे खाए बर। यहू खाने वाला है, जाया खा फरा। कैसे लगिस माँ दिवाली? तो संगवारी मोर माँ के नवा साड़ी मस्त दिखत हे, सुंदर की। तो संगवारी मोर पापा फटाका फोड़ के दिखात हे, अभी तक बम ह नहीं फूटे हे, फूट गे का? वो हाथ जलावत संगवारी हो। वन, टू, थ्री। ये ले, ले, ले। संगवारी फूट गे दादा, का हद धुआं। दोनों फोड़ डरिस पापा। उसका दिख ही नहीं रहा कुछ। कहाँ है वो? तो संगवारी हो, अब आज के ब्लॉग ला यहीं एंड करथन और मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।